स्टूडियो। माता जी के बेटा कोई माँ माँ प्रतिमा रिकॉर्डिंग स्टूडियो शेखपुरा। बोले तू के कर हकी माल गे जानो है ओकरा के गौवा जवार रे। हेगे सुन बोले तू के कर हकी माल गे जानो है ओकरा के गौवा जवार रे। हेगे के चूरा ले गे लवकिया के नींद गे अरे माता जी के बेटा हमरा हकाई पसीना रे। माता जी के बेटा हमरा हकाई पसीना रे। ले गेले चूरा के रखिया के नींद रे। मिक्स बाय सरिंदर बाबू। आया है गाँव घर में चलो है ओकर नाम रे। करे रंगदारी ओकर पूरा खानदान रे। हेगे तुम बड़ी दिन से करो हलिया पासिन गे छौड़ी उठ गेलो तोरा पर से याकिन गे छौड़ी हेगे लागो ही असबरिया तो ही बहिन गे अरे माता जी के बेटा हमरा हकाई पसीना रे। अरे माता जी के बेटा हमरा हकाई पसीना रे। ले गेले चूरा के रखिया के नैना रे। माता जी के बेटा माता जी के बेटा बसो है दिला के अंदरा रे छौड़ा। अच्छा तब सुन कैसे के भी तू इतना बदल गे अब कैसे रहतो ई सोनू हल चल गे है के हमरा के लागो ही बड़ी हसीन गे अरे माता जी के बेटा हमरा हकाई पसीना रे। अरे माता जी के बेटा हमरा हकाई पसीना रे। ले गेले चूरा के रखिया के नैना रे। साचो में गे।